हाल ही के दिन में खेसारी लाल यादव एगो न्यूज इंटरव्यू में बतौले रहलन कि हम उत्तर प्रदेश में फिल्म शूट करेनी तो उत्तर प्रदेश के लोग के रोजगार देवेनी। उनकरा बात के प्रतिक्रिया पर बहुत सुंदर म्यूजिक डायरेक्टर आशीष वर्मा और समर सिंह यानी गायक समर सिंह कहलक लोग कि खेसारी लाल यादव छपरे में कहा निकन फिल्म शूट करत ताकि छपरा के लोग के रोजगार मिली। और इस बयान सुनला के बाद में खेसारी लाल यादव समर सिंह और आशीष वर्मा के काफी ज्यादा रेल दिलन। सुनी का कुछ कहलन। ये लोग कौन है? ले ले। ये भैया समर सिंह और आशीष वर्मा बोल रहे हैं। खेसारी लाल यादव के प्रेस कॉन्फ्रेंस वाला बात तोरा सभी सुनिए लेनी, जौना में खेसारी लाल यादव से कहल गई कि आशीष वर्मा या समर सिंह भैया कह रहल बालो ऐसन ऐसन बात। तो खेसारी लाल यादव का प्रतिक्रिया में कहलन कि समर सिंह आशीष वर्मा के हो हम जानते नहीं कि जी हाँ ये बात लेके भोजपुरी इंडस्ट्री में काफी ज्यादा घमासान मच गई बा। जी हाँ ये न्यूज खबर उड़ा सब के कैसा लागल कमेंट बॉक्स में राय जरूर रखें। साथे साथे वीडियो के लाइक कर दी और अगर अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब कर दी और ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।